राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। एक सीट के चलते टूट जाई सपा रालोद गठबंधन। जैसे जैसे लोकसभा चुनाव के तारीख नगीचे आवता, सियासी दलन के गतिविधियन में तेजी आ गईल बा। सब अपने अपने प्रत्याशन के सूची फाइनल करे में लगी गईल बा लोग। कुछ आपन ताकत बढ़ावे खातिर अन्य दलन से गठबंधन बनावे में भी मशगूल हो गईल बा। यही मारे उत्तर प्रदेश में चुनावी वैतरणी पार करे खातिर राष्ट्रीय लोकदल और समाजवादी पार्टी भी गठबंधन बना लिहले बा। सियासी सूत्रन पर भरोसा कइल जाए तो यह नौका गठबंधन में सपा अपने सहयोगी रालोद खातिर 7 गो सीट दिहले बा। यह 7 सीटन में ढेर कुल पर तो रालोद लड़ी, लेकिन कुछ सीटन पर ऐसहू होई कि रालोद के सिंबल पर सपा के उम्मीदवार चुनाव लड़ी हैं। लेकिन एहू में एगो सीट के लेके दोनों दलन में असंतोष हो गईल बा। उ सीट है मुजफ्फरनगर। काहे से कि यहाँ रालोद के सिंबल पर सपा के उम्मीदवार उतरले पर रालोद हाईकमान राजी नहीं भइल। एके लेके दोनों दलन में टकराव के स्थिति बन गई बा। लेकिन यही के कहल जाला सियासत, यहाँ बहुत कुछ होत अंत में नहीं होला। लेकिन ऐसा लागत आ जे ई टकराव अगर औरी बढ़ी तो शुक्रवार के बनल ई गठबंधन बेमानी साबित हो जाई। लोकसभा चुनाव खातिर रालोद और समाजवादी पार्टी मिल के चुनाव लड़े खातिर शुक्रवार के ई गठबंधन बनौले रहल लोग। 7 गो सीट रालोद के देवे पर सहमत भी बन गई, लेकिन मुजफ्फरनगर सीट के लेके दोनों में पेच फंस गई। यह सीट पर दावेदारी खातिर दोनों में असहमति बा। यह संभव बा कि मुजफ्फरनगर सीट पर सपा अपने ही संबल पर प्रत्याशी उतारे और बिजनौर सीट रालोद खातिर छोड़ दे। यही वजह से अभी अंतिम फैसला नहीं भइल बा। रालोद के हिस्से वाली 7 सीटन में से 2-3 सीटन पर सपा प्रत्याशी के उतरले के भी उम्मीद बा। ऐसा लागत आ जे बागपत और मथुरा सीट पर रालोद के ही प्रत्याशी रही हैं। नगीना सीट पर विचार एह मारे नहीं कल गई कि यह सीट पर आसपा अध्यक्ष चंद्रशेखर खातिर छोड़े जा सकेला। 2019 के लोकसभा चुनाव में रालोद मुजफ्फरनगर, बागपत और मथुरा से चुनाव लड़ल रहे, लेकिन यह तीनों सीटों पर ओके हार मिलल रहे। रालोद की ओर से टिकट के दावेदारी करे वालन में शामली के विधायक प्रसन्न चौधरी, रालोद विधानमंडल दल के नेता राजपाल बलियान, पूर्व मंत्री योगराज सिंह और पूर्व विधायक चंद्रवीर सिंह के बेटी मनीषा अहलावत के नाम प्रमुख बा। रालोद सुप्रीमो जयंत चौधरी अगर चुनाव लड़ी हैं तो उनकरे खातिर बागपत से बेहतर विकल्प मुजफ्फरनगर बतावल जा रहा बा। हालांकि उनकी पत्नी चारू चौधरी के भी प्रत्याशी बनावे की चर्चा बा, लेकिन फाइनल तक चुनाव नगीचे अइलही पर पता चली। यह कार्यक्रम में आज बस इतना ही। फिर आप सबसे मुलाकात हुई यही समय यही चैनल पर। तब तक खातिर नमस्कार।